टिफिन भी तैयार ना करया, इतनी बिजी हो रहे हैं। हाँ भाई, जल्दी है। बाबू, हाँ? सुबह सुबह? अरे भाई यार, तन्नै बेरा, उठै पार्क में गया था घूमण, वो चिपट गया यार दोस्त नै, बोल्या तेरे दोनों छोरे ब्याह लिए, तन्नै पार्टी शार्टी नहीं थी। मेरा तन्नै बेरा है फिर भोळा स्वभाव, मन्नै भी डेढ़ पेटी ले आके टेकी, लो भाई, पार्टी लो। घर का बिजली का बिल था, उसके रुपये दिए थे, भर दिया? भर तो दिया बिल, उसी पेटी आई थी यार, दोस्तां का भर दिया। लो, फिर वो लाड़ा नहीं देंगे मैं तो। बाबू, हाँ। फिर बिल कौन भरेगा? बिल मेरा बेटा भरेगा, और कौन भरेगा? बाबू, मसां एडजस्टमेंट करके जब राखे थे। तो कोई लोग के करया करो, तम नू नू करके फोन में वो कर दिए, ठीक है? तो खाते में रुपये इतना बच रहे मेरे धोरै। कोई ना, 35,000 तनख्वाह में तो मैं के के कर लूंगा? देख लिए भाई, मत करे, मैं के तू बता, मैं मेरे शौक नै करके आया हूँ। ओ यार दोस्तां नै मांग ली पार्टी, थारे खातर करके, थारा नाम होगा उसमें, मेरा क्या होगा भला? ठीक सै, भीतर जाओ। हाँ, मैं अब रेस्ट करता हूँ, ठीक है? देखो, इब के करूँ? बिल का रुपया तो बाबू दारू पी गया। इब 3,000 रुपये बिल, इब 3,000 रुपये और कित तै लेके आऊँ? अच्छी समस्या है। अरे कित गई है? ओ मेरा बुलबुल का, अरे क्यों धक्का दे? ओ बुलबुल का बच्चा, अरे सुणै है के मेरी हेमा मालिनी? फेर आ गया मूत पी के। तन्नै कद अक्कल आओगी? तन्नै कड़ै बैठ के रोऊं मैं? उरै बैठ के रो। के कह रे? मूत पी के? अरे बावली, तेरी आँखां में देखते ही दो बोतलां का नशा हो जाए। मैं तो बेरा ना के ले रही बरनी ना खाऊं। तेरी शर्म नै के ले गया? पोता पोती आला हो रहा है तू ही। अरे इसी बात करे पी के, छोरा सुनेगा, बहू सुनेगी तो के कहेंगे? कहेंगे ते नू कहेंगे, बाबू देख, इस उम्र में भी रोमांटिक हो रहा है। अच्छी बात करे यार ओ तू। ताजमहल के फूटे हुए खंडर, तेरा एक किडनी तो खराब हो ही रही है, दूसरी नै और कर लिए। के दिन तो और उसी लटकती पाओगी बाहर। तो बावली, सब नै मरना है एक दिन। खांदे पींदे मरांगे तो मरांगे, बता। न्यू जहर पी पी के मरेगा तो मरेगा, कौन हाथ अड़ावैगा? यो जहर कोन्या बावली, सोमरस है, सोमरस। समझी? इसनै पी के आदमी स्वर्ग की सैर करके आता है। स्वर्ग में आदमी मरे पीछे जाया करे। वो स्वर्ग नहीं, असली स्वर्ग का मजा है। अच्छा, एक काम कर, एक दिन एक पैग तू भी लेके देख, फिर बताइए मेरे तै स्वर्ग के है, नरक के है। मन्नै बख्श दे बाबा, तेरे गेल उरे रहना ए नरक सै। अच्छा, ये नरक लागण लग गया मेरा रहना। ठीक है। शराबी की बहू कुहाना तो बढ़िया है। कौन कहे दूसरा शराबी? किते पड़्या दीख्या मैं? अपना पी के आऊं सूं, सीधा करना है, रोटी खाई, सो गए। ये चलत्तर मत खिंडाया कर तू। भूल गया पिछली साल 10 दिन दाखिल रखा ना डॉक्टर नै, देश हुए, देश हुए। जब तो नू कह था इब की बार बचा ले, आगे तै हाथ कोन्या लगाऊं, इब के होगा तेरे? अरे वो के था, मैं कित रोज पीऊं। आज वो यार दोस्त कट्ठे हो गए, चलो बोले पार्टी दे छोरे की। पी ली थोड़ी सी। यो इतना नशा तेरे देख्या बात चढ़ गया मेरा। चढ़ने का तो बेरा कोनी, नशा तारना जरूर आवै मन्नै। अरे तन्नै देख के तू कह दे, मैं जिद्दे छोड़ दूं है, तेरी सुने पीऊंगा भाई। और बता तन्नै के चाहिए? हफ्ते में 10 बार सूं खा तू मेरी, और छोड़ दूंगा, छोड़ दूंगा। फिर एक बात बता, ये मैंने बस है। छोड़ूं तो छोड़ूं किधर? मेरे सुसरे सारे पीवां, चाहे कोई से दौर छोड़ जाऊं। तन्नै जरूरी है सांझ होए पाछे धक्के खाने? अपने छात पे बैठा कर। छात पे तू छोड़ती तो कोन्या, खिंडाए दे लिया हूँ ना। जी जाऊँ मत बाहर ना, तो आराम तै सलाद काट के दे, ठंडा पानी दे मेरे को। मैं आराम तै मेज पर धर के साजी फिर बैठ के पीऊँ। बता कौन रोकै हमनै फिर? फिर तू कुछ नहीं रखे मेरे के लिए पी के। हैं? दो टिकड़े खा गा, गालां में पेट भर गया। खुआण तो लाग रही, जगह ले तो इस पर। छाती फूका। ओ भाई दे, से क्यों मैं कह दे लुगाई। पर इसका बेचारे का के कसूर है भाई? पीण वाला सारे दुखी हो, कब आएगी? फिर मेली नहीं कहती रहे, बड़े प्यार से समझाओ ना। हाँ। सुना है के? एक गिलास पाणी का लाइए, थक गया यार। मेरे बस की नहीं है, जाके अपना आप लेकर पी ले। क्या हो गया? क्यां तै मुंह फुला रही है? किसे ने किमे कही है के तेरे तै? किसकी हिम्मत है जो मेरे ते कोई कुछ कह दे, मुंह ना नोच लूं मैं? नू तो मन्ने बेरा है, पूरी जंगली बिल्ली है तै। इब मन्ने नू तो बता दे, गुस्सा होण का रीजन के है तेरा? गुस्सा भी कोनी होऊं के मैं, हैं? के कही थी तन्ने मेरे ती कि कश्मीर घुमा के लेके आऊंगा? पूरे 20 दिन, एक दिन भी कोनी लेके गया। आहो, डट जा, जाओगी कश्मीर घूमण। तन्ने नू बेरा भी है ओड़ै के हो रहा है? पूरे 30 आदमी मर गए ओड़ै, आतंकवादी आ गए थे ओड़ै। हैं? इस तरह के लोग भी हैं जो एक दूसरे ने देख के खुश कोनी और जान तै मार दिया करें। आजकल कोई किसी ने देख के खुश कोनी, सौआं में तो एक आधा है जो एक दूसरे ने देख के खुश है। तो चाल या बात तो ठीक सै, दुख की बात है, तो और कित्ते तो घुमा के ला सके है ना, गोवा, मुंबई, कित्ते भी। डट जा, मुंबई जाण ने, मुंबई का तन्ने बेरा के हाल है, मिनट में बारिश आ जाए, मिनट में घाम लिकड़ जाए, ओड़ै किमे कोनी देखण ने, ओड़ै बस नू है, बड़े बड़े स्टार रहवे ओड़ै, अर वे लिकड़दे बड़दे दिख जावे। अर रही बात गोवा की, ओड़ै वे छोटे छोटे कपड़े पहर के लुगाई पताई नू हांडती रहवे, फिर देख के तै नू कहूगी, इन धोरै तो कपड़े ही कोनी। तो फिर एक काम कर, हरिद्वार चाल ले। हरिद्वार चालांगे साणी, पर इब्बे नी, इब्बे तो अपणा पाप का घड़ा भरा ए कोनी, शुरुआत ही होई है। ठीक सै, खा ले फिर गुलगुले, आजा, दूंगी बना के तेरे ते रोट। अरे गुस्सा क्यां तै होवे, घुमा ल्याऊंगा फिर। तेरी ये बात ना मैं 6 महीने तै सुणदी आ रही हूँ। घुमा ल्याऊंगा, घुमा ल्याऊंगा साणी, घुमा ल्याऊंगा। ले, चाह तो बना ले यार। मेरे बस की बात कोनी, अपना आप बना ले और पी ले, ठीक सै? दिमाग खराब करण बैठ जागा। काम करके दे दो इनती, आज घूमण की बात आ जा है, कोई शॉपिंग की बात आ जा है, फिर इनके टोटे पड़ जा है। घुमा के भी कोनी ल्याऊंगा फिर। ना लावे ने, ईब कौन सा घुमा लाया? तेरे भरोसे बैठी हूँ मैं। मैं तो अपने घर न जाके अपने भाइयों के लिए घूम आऊंगी। घूम ले ना फिर। आगे के? आगे जबर बैग दियो। ऐसी सागा तक ते हट भी लिया कर। क्या हो गया? ये मुंह धो के आई थी, रोटी टुक्का करया था, तो उसमें पसीने में हो रही थी। साग हट लिया कर। अच्छा, मैं नू कहूं थी, वो मेरे मौसी वाला छोरा नहीं है राहुल, उसका फोन आया था। अरे, उसका ब्याह मांड दिया, तो मैं नू सोचू थी, एक लहंगा ले आऊं मैं। लहंगा लेके आना है, पांच छह जोड़ी तो मन्ने कपड़े चाहिएंगे, और एक महीना पहला जाऊंगी मैं। बोल ली, एक आधी फरमाइश तो और बता दे। अरे, बाहर तै माणस आया है, सुबह तै हम टिप्पण देण जोगी कोनी, हैं? अर आंदे थारी फरमाइश शुरू। और भूखा है जाओ सै, कोई और बनाओ है ना रोटी टुक्का, सारा घर का सर पर बोझ मेरे धरया गया, क्यों? मैं घणा खाऊं सूं या छोट नहीं आ रही, या बेड तै नीचे कोनी उतर के देखदी। बहुत बढ़िया। इब घर के कामां में रोणा पड़ गया के तेरे? अरे तू घर की बड्डी सै, वा ना करे तो तू संभाल ले। हाँ, सही बात सै। या कौन सी किताब में लिख रखा है, अक जो घर का बड्डा हो, वो ही पीसे? फांसी का लटका दो फिर मन्ने, बड्डी हूँ तो। या बात मैं तेरे मुंह तै सुणना चाहूँ था। इब घर का बड्डा हूँ तो सबकी मेरे लिख रखा के? या बात मेरे ती मत कह, तेरे माँ बाप ती कह, उनने सिखा अक के सही है अर के गलत है। क्यों देवे तू सारे रुपये उनने? धड़ में ताला लाग रहा उनके, बाबू सै वो तो मूत पी पी के आई जावे है, छोटना सै यो जमाई पालना झुला दिया उनने। उसका भी तो फर्ज बनता होगा, बराबर का हो रहा सै वो, ब्याह दिया, ब्याह दिया, इब्बे भी खर्चे तू क्यों उठावे सै? समझदार की मर हो है, अर मैं तो इस घर का काला बळद सूं, जिसने पूरी उम्र कमाणा है। बस तो फिर कमाई जा, सारे के खर्चे चाले हैं। जब सारे ती रुपये देती आनी कोनी रोंदा, और मेरे किमे ब्याह शादी आ जा, जब तक धोरै पैसे कोनी होंदे। अरे तो 35,000 रुपये मिले हैं, नू बता उसमें किसकी का पाड़ू मैं? तो फिर ब्याह के क्यां खातर ल्याओ था? जब इन्हें का करना है तने, तो मेरे जरूरी था पत्थर उठाना, टाला कर देंदा तू। इस तै अच्छा तो किसे भिखारी का कर लेंदी ना ब्याह, तो बढ़िया था। ईब चली जा, ईब कौन सी लेट होगी तू? साला कमाई जाओ, ईब बता पाणी प्याण जोगे कोनी, इनकी फरमाइश शुरू। अड़े के करे भाई, गया ना ड्यूटी पे? हाँ, हाँ, थम तो मन्ने 24 घंटे घर तै बाहर काढ़ी रख्या करो। थारे खातर रुपये कमा के ल्याऊं अर थारे ऊपर वार द्यूं। या चीज भूल गई, आज एतवार सै। भाई, छोह में क्यों आवे है? मैं तो पूछी है। हाँ, हाँ, बुझ जाएगी थोड़ी देर में, रुपये मांग के खड़ी हो जाइए। और थमने काम के है? भाई का दुख दर्द किसे का समझ में आवे है कि भाई कितना टेंशन में है, कमा के आवे सै, के करे सै, के ना करे सै, कदे बूझी है आराम तै? ये बता, के चाहिए है? चाहिए के था भाई, तन्ने बेरा है, प्लस 2 होगी, इब कॉलेज में जाऊंगी, एडमिशन करवा दे। आ गई ना मुद्दा के ऊपर। मतलब होने हैं पैसे खर्च, अर वे मेरे धोरे तै। बता, कितना के खर्चा है? 40,000। 40,000? 40,000 कित्ते लगण लागे कॉलेज में? भाई, ड्रेस आओगी, किताब आओगी, टोटल ला के हो जाएगा इतना। अच्छा, ठीक सै, तेरे तो मैं 40,000 रुपये दे दूंगा, फिर घर का खर्च? तो भाई, तू कमावे है, तू देख। अरे मैं तो कमाऊं सूं, मेरे आगे बालक भी होने हैं। अर मेरी बात सुन, इब बाबू सै ना, तो बाबू तै कह, मेरे कंधे मत मंढाओ थम। भाई, मन्ने ना बेरा, तू ही दे दे। मेरे कन कोनी रुपये, मन्ने नू ना बेरा कि मेरे रुपये आवें कित सै अर जावें कित सै। सारे रुपये, भिखारी बन रह्या हूं मैं कती। किस किस ने बताऊं ये बात मैं, पर मेरी समझे भी कौन सै, सब अपनी खुद की सोचे हैं। भाई, तू एक बात बता इब, बाबू कित तै ल्यावैगा, वो तेरे भरोसे बैठे रहे है। देख बेबे, मेरी तनख्वाह है 35,000, किमे 2-3 हजार रुपये पीएफ के कट जा हैं, अर तू मांगे 40,000 रुपये। मैं तो नू कहूँ, अब पढ़ाई ने छोड़ दे अर अपना घर का काम सीख ले, आगे काम आओगा। क्यों मेरा कर्जा सिर मंडवाण लाग रही है? भाई, मैंने किताबें तो मांगी है, कॉलेज की फीसें तो भराऊं, भाभी का सारा खर्चा पाणी जाओ तू। तो लुगाई सै मेरी। फिर मैं बाहण ना हूँ। तो फिर बाबू ने कह। बाबू कित तै ल्यावैगा? बिना बात ने सारे मेरे सर। मेरी बात सुन, इब तू पढ़ाई का मैटर छोड़, और जब मेरा मूड ठीक हो ना, जब मांग लिए। भाई, तेरा मूड कद ठीक रहे है? ये फीस नहीं देगा तो तू ए पछताओगा कल ने। मेरे पीले हाथ भी करने हैं, तने बेरा है, आजकल कोई अनपढ़ छोरी ने बहू ना बनांदा। अरे तो ठीक सै, तो मैं के नाट्या सूं, मैं कहण लाग रह्या, मेरा मूड ठीक कोनी, मूड खराब हो रह्या है। अर क्यों मेरे काम ने, बिना काम ने मेरे गैल तू मगजमारी करण लाग रही है? जा, पैसे दे दे, इन्ने जाऊं तो पैसे दे दे, बाबू कान जाऊं तो पैसे दे दे, चौगरदे आऊं तो हे भगवान, सर पाट जाएगा मेरा तो। कमा कमा थक लूंगा, पर जिम्मेवारी पेंडो ना छोड़े भाई। भाई, ऐतवार के सोण ताई बणा है? घर में किसे की नू भी बूझ लिया कर, कौन जीवे, कौन मरे, किसका के ज्ञान सै। माँ, नहा धो के ही लेट्या था मैं तो। भाई, सो के उठ के नहा धोया और फिर उल्टा लोट गया। तो ऐतवार का दिन मिला छुट्टी का, उस दिन तो आराम कर लेने दिया करो। भाई, ऐतवार का दिन मैं नू जाणू एक आधा काम हो जाए और किमे। वो छोटने उस कन करवा लियो, कुणाल कने। भाई, उन्हें के बेरा, के काम करना, कित जाना है। गोड्डे दुखे मेरे, महीने तीन हो गए। माँ, तेरे गोड्डे दुखे हैं अर मेरे टूट लिए काम कर करके। भाई, इसा के करे, के शान पटक दी, उम्र के होई है, इब तो पहले गोड्डे टूट लिए। ये बालक के ढाला गोड्डा में लोट गया। अरे मैं तेरे नू कहूँ हूँ, मेरी आसंग कोनी, मैंने दवाई दवा लिया, वो गोड्डे बदलवाया करे, वो बदलवाने हो तो वो देख ले, और जे किमे दवाई पानी टिक्के लागते हो तो वो देख ले। भाई, मेरे हाण की लुगाइयां ने तड़के सत्संग में जा, शाम ने पार्क में जा। माँ, या जिम्मेवारी मेरी जिंदगी भर रहेगी के? इस जिम्मेवारी तै कब पेंडा छूटेगा मेरा? मैं काम कर कर के थक लिया, सबकी सुन सुन के थक लिया। के होगा मेरा? भाई, मर्द माणस ने काम करना ही पड़े, जुकर लुगाई ने घर का काम करना ही पड़े ना, चाहे किमे हो जाओ। न्यूए आदमी ने कमा के ल्याणा ही पड़े, चाहे किमे हो जाओ। तू फिर भी घर का बड़ा छोरा है। माँ, नू बता, बड़े बालक की जिम्मेवारी क्यों है? मेरे तै छोटा भी तो सै, उसका कोई हक नहीं बनता कि भाई के काम में हाथ बटाऊं, घर के काम में हाथ बटाऊं? सब कुछ मेरे क्यों लिख रखा है? भाई, जब वो कमाण जोगा होगा, जब कमा भी लेगा। इबे वो बालक सै, जब उसकी उम्र आओगी ना, तो वो भी जिम्मेदारी समझ लेगा। लेकिन फिलहाल इस घर का बड़ा बेटा तू है, तन्ने ये सारे काम करने, ये तेरे फर्ज सै। और भाई, मन्ने दवाई दवा ल्या, मेरा जी लिकड़न नै होया रै। नून तो तेरा बाबू कलेश राखे दारू पी के, नून तो कोई किमे मेरी दवाई कोनी ल्या के दे, सुणे ही कोनी। बता, कित जा मैं? हाँ माँ, तन्ने भी दवाई दुआ के ल्याऊंगा। अर दवाई तै काम नहीं चाल्या तो तेरे गोड्डां का ऑपरेशन भी करवाऊंगा। अर बाबू ने तो दारू के रुपये चाहिए हैं, अर बेबे ने पढ़ाई के, अर लुगाई ने घर खर्चा अर फैशन के, अर छोटने का तो कहणा ए के, उसके मुंह पे तो बस हाय पैसा, हाय पैसा। पर नू बता माँ, मैं कितने दिन और करूं? थक लिया। कोई मेरा भी हाल चाल बूझ ल्यो कि मैं ठीक सूं अक ना। थम सारे खुदगर्ज हो रहे हो, सारे अपणी जिम्मेवारियां तै मुक्त हो रहे हो। बस जिम्मेवारी दिखे है तो बड्डे छोरे पे। के करण लाग रही है? ये हरे टमाटर तोड़ के रे, मेरा नू था अक मान ले सब्जी में काम आ जाएंगे। के ज्ञान करेगी? आग लाग रही है, कितना भट बळा है। तेरा क्या दिक्कत सै? मेरा दिक्कत सै, बहू मन्ने राखे हैं, खुभात मैं करूँ, पाणी मैं द्यूँ, तेरे तै तो वो भी कोनी होंदा, और खाण खातर फिर तू सब तै आगे। मतलब क्रेडिट लेण में तू सब तै आगे है, तू ही करे है सारे घर का काम, है ना? मैं घर के कामां की कोनी कहती, मैं इन पेड़ पौधे की रुखाली खातर कहूँ हूँ। आज तो इतना पाणी का गिलास गेर के देख्या इनमें? ओहो, तू तो जणो उरा रुखाली वास्ते खाट गेर के पड़ी रहे। हाँ, तेरे तै तो वो भी ना होवे फिर। मैं तो चाहे आड़े पड़ूं चाहे उड़े, काम तो करूँ हूँ। तेरा के करे, तेरे ढाल गचड़ गचड़ खाती कोन्या मैं। बात बता, के करनी तने? बात के करनी है मने? बात या करनी है, अपणा लोग ने कह दे कि मैं खा कमा लेगा, भिखारियां की ढाल लेह रात पसार दे हैं। आज मने यो चाहिए, आज मने वो चाहिए। शर्म तो आंदी कोनी, करवा के भरथा बैठ गया, बन्नो बिना इसका गुद सूखा था। फिर इसमें मेरी क्या गलती है? तन्ने कोनी दिखा था के? ब्याह तो तेरा आगे ही हुआ होगा यो। ए, मेरा लोग कमाऊ सै, और मन्ने ना बेरा था तेरे ढाल इतना निकम्मा है। हाँ, ये रे खाओगी ना खसखसे करेगी। मैं तो नू चाहूँ हूँ तेरे गला में तै आवाज ए ना लिकड़े। खप्पर भरनी, ये दो तीन टमाटर पके थे, नू था ले चटनी बनाऊंगी, पर ना, मेरा बाटा कदे कोई चीज आने कोन दे। सब कुछ फ्री का खाऊ है, सारा फ्री का मिले है। बाबा जी का आड़े है ना आश्रम सै, खाई जाओ पड़े पड़े। वैसे एक बात है, तेरी माँ ने तुझे प्रैक्टिस पूरी दे रखी है बोलण की, है ना? नहीं, मेरा दो टमाटर तोड़ के खा भी लिए तो तेरा क्या उजड़ गया? देख, मेरी माँ ती तो जान की जरूरत सै कोनी। रही मेरी माँ की शिक्षा की, उसने बहुत अच्छी दे रखी है। अक बेटी, अपना खुद कमा के खाणा चाहिए, आदमी ने ब्याह पाछे अपना स्टैंड लेना चाहिए। पर उन लोगां का के करे रे, जो भिखारियां की ढाल पड़े रहे हैं, बस खा ले हैं, दूसरे टुकड़े पर पड़े हैं। और फिर एक गाड्डी जबान है, इतनी लंबी जीभ है, चपर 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 है। ले। तू ही खा इस टमाटर ने। जी में तो इसा आवे है अक तेरे हलक में सूट दूं इस टमाटर ने मैं। ए, मेरा हलक में कड़े चालण दे थी, तेरा भोबा भर जाएगा थोड़ा सा के। जीजी, मैंने तेरा के आगे का ठा के खा लिया? मेरी गेल्या कदे प्यार तै बात कर लिया कर। अक 24 घंटे खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू लागी रहे। प्यार तै बात बराबरियां के गैल होया करे है, समझ गई? और जो बराबर में खड़ा होण जोगा ए कोनी हो, उससे के प्यार तै बात होवे थी? मेरी के गलती है? कमांदा थारा देवर कोनी है? तमने या बात पहले बता देनी चाहिए थी म्हारे घर का तै कि वो काम कोनी करे। तमने अपनी छोरी देनी हो तो देओ, ना देनी हो तो ना देओ। जब तो ना झूठ बोल दिया कि देहरादून में लग रहा है, 10,000 रुपए कमाओ महीना के। वो काम सासू का सै, उसने बतानी चाहिए थी। फिर गलती तेरे माँ बाप की भी है, पहले तो तहकीकात करनी चाहिए थी। उनका बोझ हो रही थी, नु सोचा ले दो रोटी तो धकानी है, बस ले जाओ इसने, और किमे बात कोन थी। सबसे बड़ी गलती जिसकी हो ना, वो कदे गुनहगार नु कोनी कहा, हाँ मन्ने जुर्म करया है, वो दूसरा ही के ऊपर थोपेगा। तन्ने आया पाछा के धरती मूधी मार दी, तन्ने तो बेरा पाट गया ना कोनी कमांदा। तू तो इब ती कोनी कहण लाग रही उसने, आ कमा के ल्या किमे, अपना आप तो कर किमे। मैं तो नहीं कहंदी, सारी बात कहूँ हूँ उसती मैं, मैं काम कर ले, किते लिया कुछ चार पैसे इस घर में, वो कोनी सुने किसे की भी, आप अपनी चलावे है। तो फ्री फंड का मिलण लाग रहा है, क्यों सुनेगा? बेरा तो जब पाटेगा ना, जब मैं अपना न्यारी हो जाऊंगी, न्यारी बैठूंगी जब, फिर देखूंगी कौन करेगा। अरे ठीक सै, जिसने न्यारा बैठना हो न्यारा बैठो, ठीक है, जिसने घर में बैठना हो घर में बैठो। मैं तो फालतू किसी के आगे हाथ जोड़ू कोनी, ठीक है। मैं मजबूर हूँ कि मेरा लोग काम कोनी करदा, जा तो मन्ने थारी सुननी पड़ रही है। फिर जब तने बेरा ही है तो इतनी जबान चलानी जरूरी है? चुपचाप टूक कोनी खाए जा पड़ की ने, हैं? और जब इतनी शर्म आवे सै अक भाई तने सुननी पड़ रही है, तो फिर अगला ने कह दे, हाथ पैर टूट रहे हो, लंगड़ा लुल्ला हो, तो हम काम करदे अच्छे लागां, तो हम बैठा के खुआ दिया। अच्छा तो हट्टा कट्टा है। असल तै नु कहा करे, घणा लंबा बध जा ना आदमी, उसका गोड्यां में दिमाग आ ज्या है, तो तेरे लोग का तो गोड्यां में आ रह्या है, जद्दे किमे करदा कोनी। असल तो बात या है, जो भाई के टुकड़्यां पे पलता हो, उसने कमाणे की के जरूरत रहगी? वो कुत्ता की ढाळ नै टूक गेरी जाओ, और कुत्ता की ढाळ दुम हिलाता आगा पाछा डोली जाओगा बस। बड़ी आई। हाँ, सारे तोड़ तोड़ के टमाटर, सारे पेड़ां की हत्या कर दी, एक भी टमाटर कोनी छोड़ राख्या। इतने लगाए थे, लाल होवै अर खा ज्या है। ढक्कन की देगी, भुक्खड़। के है? क्यों दिमाग खराब करे है? अरे लुगाई, आज फेर ताती, कदे ठंडी भी रह लिया कर। मेरे बस की बात कोनी, ठीक सै? अगर तेरे पे नहीं कमाया जांदा ना, तो मन्ने मेरे घर छोड़ आ। अरे इब किसने के कह दी तेरे ते? किसे ने किमे नहीं कही, तू नू बता काम करेगा या ना करेगा? अरे यार, काम ढूंढण तो लाग रहा हूँ, ना ही मिले तो के करूँ मैं इसमें? तेरे ही नाम के काम सपड़ रहे क्या सारे देश में? या तन्ने काम कोनी मिलदे? बिना बात के घर में ताने मरवा के राखे है, कदे छोटा कदे बड्डा, कोई यही मुंह फाड़ के किमे कह दे है मेरे ती। मन्ने नहीं बेरा, मेरा बिस्तरा ठा अर मन्ने घर छोड़ आ। क्यों दीवार में लिकड़न हो रही है? सहज नहीं बोल सकती? के सहज बोलूं माँ मैं? इस ते मैंने 20 बार कह रख्या किते काम देख ले, इसका पढ़े लिखे का फायदा क्या है फिर? एक तो माड़ी सहज बोल ले, ठीक सै? दीवारां में लिकड़न की जरूरत कोनी। कोई और बहू बेटी बोलती सुणे नू? अर के होगा जिठानी ने एक बात कह भी दी तो, तेरे ते बड्डी है, सुणन में छोटे बाप की कोनी हो जाएगी तू। मैं कोनी सुणूं माँ, कद तक सुणती रहूंगी मैं इस बात के ऊपर कि म्हारी कमाई खावे है, म्हारी कमाई खावे है? पागल हूँ के, नंगड़ घरां तै हूँ के मैं? तेरे ये लक्षण है ना, ये खानदानी बालकां के भी ना लागते। कोई बड़ा स्याणा किमे कह दे ने, चुप होकर सुन लिया करे। यही तो बात है। दाता देवे ने, वो काटना चाहिए। आज तक मन्ने ना कही छोरे ते काम करण की, तेरे बड़ी वो होगी, क्यां की कमी है, के ना मिलता तने? एक काम करो, तराजू लियाओ और इसने उसमें बिठा लो। जब इसका झूलने का मन करया करेगा ना, इस पालने में दूसरी बहू ला के बिठा दिया करियो, इसका मन राजी हो जाएगा, काम भी कोनी करे फेर यूं। माणस काम धंधा टोहण लिकड़्या करे ना तो शांत मन तै जाया करे। नू किणच किणच के पड़ेगी तो इसा मन भीतर तै लेके जागा घर तै, किस तरह काम टोहगा, के मिल जाएगा? और टोहण तो लाग रहा हूँ, सारा दिन काम तो टोहूँ। हाँ, टोहूँ। माँ के आगे तो और सवा शेर बन जा है। माँ के आगे कोन दबा अपनी, अपनी गलती कोनी माने कि हाँ मैं काम कोन देखदा, इसने ताने सुनने पड़े हैं। बस मैं सही हूँ, मैं गलत हूँ। या बात प्यार तै भी कह सके है, भीतर कमरे में बैठ के भी कह सके है, पूरा आंगण में दंगा ले तै के हो जाएगा? माँ, कह दी मन्ने इसती प्यार तै भी, नहीं मानदा यो, इसमें मेरी क्या गलती है? टोहण तो लाग रहा, नाटण तो कोन लाग रहा काम तै, ये मिलेगा जब मिलेगा। ठीक सै, थारे जिसी सास हो ना जिसकी, उस बहू का घर कदे बसदा ही कोनी, जो गलत में भी अपने बेटे का साथ दे है। बात गलत सही की कोनी, बात गलत सही तरीके की है। समझ में आ गई बात? ठीक सै, कर दूंगी अपने माँ बाप का फोन मैं, और इसने बिठाया करना, आरती तारियो इसकी। देख ले री माँ। देखने लाग रही हूँ भाई, सब किमे मुंह में तै काढते मिलण लाग रहा है, आगे तै आगे चीज मिलण लाग रही, अब फिर भी बात आवे। यह तो बात है ना, सब किमे मिलण लाग रहा है, जब ये बात आवे। खून खा लिया भाई, नू होया करे। के हो गया, क्यों बरड़ांदी आवे है? बरड़ाना है बस करे है मेरे, और कर के सकूं मैं? किमे होया भी होगा? छोटनी बहू घणी बोले है, छोरा है कति सींगां माटी ठा राखी है उसने। तो ठीक बोले है, उसने समझा दे ना, अपना काम धंधा देख ले किमे, सारे दिन ठाली पड़्या रहे। रेहड़ी पे धरया है के काम धंधा? कि तू किते घर तै लिकड़न देगी, जिद्दे काम धंधा मिलेगा उसमें। टोहण लाग रहा है, वो फोन में भी टोहवै था काम धंधा, लेकिन नू थोड़ी है थळी पै सरसों जामेगी। इब कह दिया अर इब ने मजिस्ट्रेट की कुर्सी मिल जाएगी। अब तो बड्डा ना मिला, अपना छोटा कर ले, इतना जरूरी है बड्डा का? सबर भी हो सर रहा के, इब मेरे तै नू बोली, अक अपने घर ने फोन करूं मैं तो, बताओ। हमने पहले ही कह दी थी, अक छोरा काम नहीं करता है, लेकिन अगले को पसंद आ गया था, हाँ भई लंबा ठाडा सुथरा है, काम भी लाग जाएगा। हाँ, तो पहले एकला था जी, दिग्गी थी, इब या आ रही सै काले सिर आली है, करना पड़ेगा। तो बदला सारा लिख रख्या सै, सारे घर का खर्चा ठा रहा है एकला है। अपने इसका साथ कोन देंदा वो? लाग जा किते, बड्डी थ्या हो जी, बड्डी देख लेगा, इतना छोटा कर ले किमे। तो काम धंधा टोहण में, जमण में टाइम भी लागता होगा। क्या एक साल हो गए ब्याह ने, चौथा महीना लग गया है ब्याह ने। इब तै पहले भांडे खुड़कण लग गए इनके। तो भांडे खुड़केंगे जी, 24 घंटे उरे पड़्या रहेगा तो। समझा दे उसने, अपना देख ले भाई किते काम धंधा। तो बहू ने भी तो समझना चाहिए। इब्बे के बूढ़ी होगी, के होगा इसा? कई साल हो गए के? तो तू इतनी मेर क्यों लेण लाग रही है उसकी? अपने जामेड़े की मेर ना लेऊं? तन्ने तो होक्के ते सिवाय, बीड़ी ते सिवाय, दारू ते सिवाय किमे दिखे कोनी। मैं ना लेऊं अपने बालकां की मेर? मन्ने सब किमे दिखे सै, फिर करूं के जी, दोनों हो रे कमाण खातर भी धींग तैयार, मैं करे जा सारी जिंदगी। कोई मन्ने भी टाइम चाहिए, कोन चाहिए? तेरा भजन करण का टाइम सही होई, आगी ध्यान में। मैं मेरी जिंदगी ठीक काट रहा हूँ, ठीक सै, कमा लिया था हूँ खूब। तड़के ताशां पर चला जा, दोपहर में होक्का, और क्या दूसरा सोना, और सांझ होते तने ठेका दिख जा, तेरे दोस्त दिख जा, या बड़ी जिंदगी जीनी है तने। मेरे कानी भी कदे सोची है? पहले तेरे भाई भाण पाले, तेरे बापा की सेवा करी, इब तेरे बालकां करण लाग रही, फिर तू बुढ़ापे कानी चल रहा, फिर तेरे हाड़ संगवाने मन्ने, मन्ने काले छाप राखे सै। करेगी और तू ना करे, कौन करेगा? मेरा कौन करेगा फिर? तेरा रही रिया औलाद करना, मैं करण लाग रहा और के करवाओगी? छाती में राज करण लाग रहा तू, और किमे नहीं करता। ओ, दिखा किच्छी पड़ रही है। तू सारी हाण चिलत्तर करया करे। तू चला जा, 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 तेरे दोस्त बुलावें तन्ने, चल। वे लीलू के रुक्के मारण लाग रहे। कह दियूं तो आंख मांगली मार दे। सच्चे चले जा। लिखवा के दूं के इब? देख बेशरम, मेरी लुगड़ी के अठन्नी भी ना बंध रही, कित्ते देऊं? पेंशन आई थी वा, राशन में खर्च होगी। कल दिए थे, मन्ने भी तो दिए थे। 20 रुपये दिए थे। क्यों झूठ बोल रहा? 20 रुपये तन्ने चाट पकौड़े खाण ने ही चाहिए और हाँ, मैं खाऊं हूँ चाउमीन मोमोज। बकवास करवा ले इस पे। और नौकरी नाकरी को के ढंग है राजे? नौकरी का भाई देखो, प्रमोशन हो जाएगा तो। अरे हो जाएगा प्रमोशन भी, क्यों भड़क ले रहा है? प्रमोशन प्रमोशन कोन टट्या करे किसी का। अरे के बात है राज? राज के बात है? न्यू चलता चलता क्यूकर बैठ गया? मैं तो यार दोनों बड़ थक रहा हूँ, जिंदगी ते भी और शरीर ते भी। कोने चाला जाता यार। बस नू सोचूं हूँ, या मर्द जात कमाण कमाण खातर पैदा होएगी। भाई, बात तो कहीं ना कहीं ठीक सै तेरी। देख, सारी जिम्मेदारी अपने ऊपर आ जाए है, लेकिन अपना ने कोई नू पूछणिया कोनी कि भाई थारी खुशी किस चीज में है। या सेम कंडीशन मेरे में हो रही है। घर में छह माणस हैं, किसी ने कोई परवाह नहीं, कित्ते रुपया आवे है, कित्ते घर चाले है, कित्ते राशन आवे है, बस सब कुछ है मेरे ऊपर। भाई देख, कितने भी दुख, कितनी तकलीफ आ जाओ, लेकिन अगर परिवार अपने गैल खड़े है ना, तो संसार की हर ताकत फिक्की है। अगर परिवार, रिश्तेदार सारे जब अपने मतलब ने साथ हो, तो इंसान कित जा करे? भाई, रिश्तेदार और परिवार अगर मतलबी हो गए, तो फिर तो सारे रास्ते बंद हो जाए हैं। और या चीज भाई कोई नई तो सै कोनी, जिम्मेदारी आली, थोपण आली, यो चीज अपने पुरुष समाज के ऊपर लाद राखी है, आज तक कोनी, सदियां तै चलती आवे या चीज तो भाई। अक सारी उम्र परिवार का बोझ ढोना है, जिम्मेदारी उगानी है और आखिरी में फिर लात खानी है। देखो, मन्ने दुनियादारी तै कोई मतलब कोनी, मन्ने मतलब सै मेरे तै और अपने परिवार तै। अगर बंदा अकेला पड़ जे है ना, तो उसने है ना हर चीज खाण ना आवे है। और बस मेरे साथ तो कोई कोनी मेरे भाई, बता दी हैं कि भाई जा, घर का सामान लेके आना है, आज मेरा वो ल्याणा है, आज वो सै, वो सै। कोई मतलब यार, जिंदगी कती झंड हो रही मेरी तो। भाई देख, किसी हो रही हो, चाहे झंड हो रही हो, और चाहे सुथरी चाल रही हो, और चाहे मतलब काचे कट रहे हो, कुछ भी हो चाहे, लेकिन जीना पड़ेगा भाई। चाहे क्यूकर ही जीवां, जीना पड़ेगा। या बात तो सही कहा तू, जीना पड़े है। इब के हिसाब में 15,000 रुपये बचे थे राज की तनख्वाह में तै, कित धरे वे रुपये? धरण नै सै माँ जगह। इस घर में 70 लोग रहवैं हैं, खर्चे देश बिना के, कोई पढ़ाई का, किसे नै ओढ़ण पहरण का, किसे नै किम्मे, किसे नै किम्मे, अर कमाणिया वो एकला। फिर रुपया की भी बारी आगी के, अक बचेंगे? किमे घणी चौधरण नहीं बणे है। तेरा खसम तो काल बण्या होगा, बेटा मेरा ही है और मेरा ही रहूगा। फिर माँ, तेरा बेटा है तो तन्नै न्यू कोन देखी थी, अगर ब्याह होगी तो बहू आवेगी, उसके भी खर्चे होंगे। Our new कहा करे, कवारा रहा है, इतना ही माँ का बेटा हुआ सै। थोड़ा बहुत तो म्हारे कानी भी ध्यान देना चाहिए। मेरे सारे शौक खत्म हो गए, कदे तो इसकी पढ़ाई की, कदे इसकी फीस के, कदे भी इसके कपड़े ल्याणे हैं, कदे वो छोटना के चाहिए हैं। के बात है, वो छोटना दाऊ हट्टा कट्टा सै, थोड़ा बहुत कमाण की शिक्षा उसने भी दे दे। अक एक के सुपड़त है सारा सौदा। और किमे कहना है तन्ने? मन्ने तो बहुत कुछ कहना है माँ, फेर कहूंगी तो तेल बरगे पतंगे लागेंगे। इतना वो नहीं लागता, इतने वो संभाल लेगा तो क्या हुआ? इसके बाप ने सारा कुणबा ना पाला एकला काम करके। हाँ, उन्ने कुणबा पाल्या है, बहू कोन थी इस घर में, उसके छोरे थे, उसकी औलाद है, म्हारे औलाद हो जाएगी जब हम पाल लेंगे, के बात होगी? इब सारे ती हमने पालन का ठेका ठा रखा है के? ओ मेरा बाबू मूत पीण खातर बड़े रुपया आ जाए उसका धोरै। किसे पै अठन्नी ना मांगता, अगले की पेंशन आवै है, समझ गई? हाँ माँ, मैं तो समझ गई, पर मेरे ख्याल तै थमने कोनी बेरा क्यां चीज का। ले मैं बता दूं हूँ, ये दारू पीण के पैसे कित आवै हैं। और दिन थारा बेटा ने बिजली का बिल भरण खातर रुपये दिए 5000, उनका जाके ना मूत पी आया। अक यार दोस्त मिल गए थे और पार्टी मांग ली, मैं नाट्या कोनी, उन ते ही प्या दी। और 5-5 हजार रुपये बिल के, इब वो 10,000 हो के आया है, कितना भरेगा वो एकला? नू देख्या है के उसके भी तो जी होगा थोड़ा बहुत है। इब कोनी बोलो। सुणू हूँ मैं तेरी, अक बहू आ जाए तो बेटा की कमाई का माँ बाप ने हिसाब देना पड़ जाया करे, और जब माँ बाप बेटा पर लगावे, उसकी कोई गिनती कोन्या। बात हिसाब की होया करे है माँ, our new कहा करे हिसाब तो हिसाब होवे है, बाप बेटा का भी होवे, कोई बड़ी बात कोनी। चल या तो देख ली, वो छोटनी गेल क्यों सींग फंसा रखे हैं? 4 महीने उसने आई ने, जी लेण दे बेचारी ने कोई दिन बालक ने। मैं किते ना घेटी में गूठा देती। अरे टमाटर तोड़ तोड़ के ना खा ले है, आधे के बुड़के मार मार फेंक दे। के मतलब है यो? हैं? उन्हें कदे पौधां ने पानी भी कोन देती, सारा तो मैं करूं। और फिर उन गमल्यां ने तोड़ती हांडै है, कौन सा मतलब सै उसका? खाण पीण की बात पर मन्ने मेरे घर में कलेश नहीं चाहिए। मन्ने कोई बालक कदे खाण पीण का ऊणा कोन राख्या। हाँ, तो ना राख्या ने, तो उसका लोग कमा लेगा और फिर खोया खिंडाई कर लेगी। मन्ने शान कोन दिखांदी बा, ब्याह दिया, थ्या दिया, बराबर का रुपया लगा दिया, समझ गे? वो रुपया म्हारे काम आवे रे, जब जोड़ा है तो तड़के म्हारे बालक होवेंगे, हम के करांगे? म्हारे तो 1 रुपया कोन छोड़ राख्या, गैल के गैल सारा मूंझण लाग रहे हो। हद होवे क्यां चीज की, और कह दे तो फिर झुंझल उठा, हम ए गलत हो गए। अपना नै नू कह दे, नू कह बेटा, इतना बड़ा जांड बरगा हो रहा सै वो, कोई बड़ पीपल कोनी बधा उसके ही बोर, अपना नौकरी कर लेगा, जरूरी है। यो थारा बेटा यो बड़ना, यो भी तो लाग रहा है प्राइवेट, पर महाराज खुआ रखा है ठीक से। हाँ? दोनों छोरा तो घर खुआ रखे है। जद हो रहे टांड बरगे। टांड बरगे जब हो रहे। की ढाला नू टमाटर क्यों लाने दे उन्हें, तो पड़ लिए थे सिर। तो खा खा के काढ़ आए है। किमे और तो करया कोनी, लखण दिया होंदा, काम से लगाए होंदे, जब दिखे रे। और नू बता, वो देगा के कुत्ते भी कोनी खावे उसने, वो इतनी देखभाल करण लाग रहा, अपने कमा ले, प्राइवेट नौकरी के भुंडी सै, पढ़ रहा है, लिख रहा है, किसे अपने स्कूल में, कॉलेज में, किते भी पढ़ा सके है, पर तो ना। इतनी पढ़ाई करवा के रेहड़ी लगवा दोगे उस पे, काम धंधा मिलता सा मिलेगा। ले, रेहड़ी आले के आदमी कोनी होंदे, अक उनका घर कोन चालता? बहुत बढ़िया होवे सैं वो तो। और रात ने कमाई का अगड़ा कोनी, कम तै कम भी 10-10 हजार लेके घरां बड़े हैं। पर करेगा कौन है? पसीना आवे सै कमाती आनी। 20-20 हजार रुपए महीना खर्च करके डिग्री करवा रखी छोरा की, नुए कोन कमा के ल्यांदा तेरा लोग 50,000 रुपये। मान गए माँ, झूठी देखी पर तेरे तै तले ही तले। ये लोगां ने बुला सके है तू, अक मेरा बेटा 50,000 लेवे है, सारे टोटल 35,000 रुपये लेवे है, और उसमें तै भी कट पिट के कदे 20-25, कदे 30, बस ये बचे हैं। आवे के सै, कदे तो किस्त आ गई, कदे किम्मे आ गया, कदे किम्मे आ गया। और सुन, के कह है डिग्री, उन डिग्रियां की पुरली बना के राख लियो, अपने नासा में दे लियो, जब किमे काम में ना आवे तो। जी चली जा तू, बस ये मेरा छो उठ गया है। उठेगा, सच्ची बात तो सारे ने भूंडी लाग्या करे। जा चली जा। हाँ, मैं तो जा ही रही थी, बुलाई भी तो तन्ने ही थी। बता, मैं अपना आप तो आई थी। मन्ने नहीं बेरा था इतनी हर रहे बहू आ जाएंगी मेरे। छोरी, तू उठ के कित जा, एक गिलास पानी प्या दे, भोंक भोंक के घेटवा सूख गया मेरा। तू भी क्यां करम की कोन्या। आगे, आ गया घर। जी लेण दो कई तरह। जीण तो मन्ने कोन देंदे, मेरे घेटी में गूठा दे रख्या है। अरे मेरा नासा में डंडा दे रख्या थमने। मन्ने दे रख्या है, तेरी माँ ने के दे रख्या है? सीधा इन्हें तो कहंदा कोनी तू, इनके ऊपर तो जोर चाले कोनी। मन्ने ये सुणा दे, आज बेरा है माँ कितनी लड़ी है मेरे गैल। ले, खोल दे मेरा भोपरा ने। मैं क्यों खोल दूं? नुए चालेगा तो कोई दिन में ये मार देंगे, मन्ने तो किमे कहने की जरूरत है कोनी। नू कोनी पूछदा, अक के कहा है माँ ने। देख, बहुत हो गया इनका। और मैं तन्ने नू कहूँ, अपना न्यारा हो जाएगा ना, तो भली बात सै। 1 रुपया नहीं बचदा ऊपर तै। राज ने इब कह के बात है, 15,000 रुपये दिए और रुपये कड़े गए, कड़े धर राखे हैं, जो तो मैं बैंक में धर के आ रही हूँ और मन्ने जोड़ लिया बहुत घणा रुपया। डट जाओ यार, मैं तो थारा खसमाना ने कती खा लिया, सच्ची बताऊं हूँ, मैं जीण तै धाप लिया भाई। हाँ, जीण तै आपे धापेगा, साची बात कह दे तो जीण तै धाप लिया। तू ना तेरी माँ ने कह सकदा, ना तू तेरे बाप ने कह सकदा अक इसने कम तै कम है ना न्यारा पटक दे, अपना आपे ना करके खाऊगा, तन्ने ठेका ठा रख्या उसका। अगली नू कहै बालक सै। हाँ, तो बालक सै तो ब्याह के ल्याणी जरूरी थी के? पालणा में उड़े झुला द्यो रे। के जरूरी था परथा करवाणा? कौन सी बालक हो ज्या है? उन्नै नू बड़ा बेरा है कि लोग के धोरै सोणा है, कमाण का कोनी बेरा उसने, ना घर के कामां का बेरा। अर घर के काम क्यूकर होया करे? खाण के टाइम पे तो बालक कोनी दिखदी, कमाण के टाइम पे बालक हो ज्या सै। तो ये सारी बात मन्ने क्यों सुनाण लाग रही है? मेरे फर्ज में कोई कमी हो तो बता। कौन सा फर्ज है? किस फर्ज की बात करे है? सारा तेरे ही माथे में लिख रख्या है। ये अपना फर्ज कोनी समझते किमे, और तेरा एक ए फर्ज बणै है, और वो है मेरे प्रति, समझ गया? अरे परिवार, तू कित जागा? म्हारी ओड़ तो किते जाओ, कमाणा कोन जाणता यो। यो जाम के गेर दिया, यो काम का ना काज का, बिला दुश्मन अनाज का, धड़ी पक्का खा जाएगा गचड़ गचड़े। जिसी तू मन्ने लेक्चर देण लाग रही है ना, उसी माँ देवै सै और उसा बाबू दे है। मैं किस किस की सुणूं, नू तो बता दे। तू किसे की ना सुणे, तू सिर्फ मेरी सुण। इन्हें कह दे, नू कह जाए, कै तो कमाऊंगा तो इस घर में किमे लेके आऊंगा, हाथ बटवाऊंगा तो इस घर में रह लेगा। और ना नू कह मैं हूँ न्यारा, वो छोटणा में रहवेंगे, बड़ना में रहवेंगे, मेरा कोई दिक्कत कोनी। ठीक सै, अपने न्यारा हो जा, सब तै बढ़िया बात सै। और ये राशन कार्ड और फैमिली आईडी में ज्वाइंट फैमिली चढ़ रही है ना, इन्हें बगा सारे ने, दोबारा कटवा लेंगे, अपने बनवा लेंगे फिर तै। तेरे तै या आस ना थी मन्ने। अरे तन्ने किसी चीज की कमी कोनी, समझी? और तू ये बात करण लाग रही है। मन्ने सुख किस चीज का है, नू तो बता दे। अरे सारा तो धंधा पिट्टू घर का है, और फिर जब 2-4 रुपये मैं मेरे ऊपर खर्च कर ल्यूं हूँ, तो रुपये कड़े धर राखे हैं तन्ने, फिर उल्टे इल्जाम मेरे ऊपर। एक वो छोटनी ना है, बस वो तो नहा लेगी, धो लेगी, लाली लिपस्टिक लगा लेगी, और फिर दांदरे पाड़ती हांडी जागी गलियां में, और जब उसने किमे कह दे, तो सारा सिर के ऊपर भांडा मेरा फूटा है। अच्छा, न्यारी होगी तो काम ना करना पड़ेगा तन्ने, फिर कौन हाथ बटा देगा तेरा? मैं काम है ना सिर्फ मेरे धणी का करूंगी, मन्ने के ठेका ठा रख्या है अक इब इनका भी गोबर खोरी करी जाऊं मैं? अरे गू खोरी करना ना कि तू जंगल के हाथ धो तू? क्यों धोऊं मैं? तलाकी लागे है मेरे, मैं अपने बालकां के धोऊंगी, समझ गया? हाँ, भाई के प्रति कह दिया ना, उन्हें कमाण ना दिए किमे, हमें ना तो बिगाड़ के धर दिया वो। मन्ने जी लेने दो कई तरह। मैं घेटी में गूठा दे रही हूँ, या बात तू ना कोनी कहंदा। मोस दे घेट, मोस दे, शांति मिल जाएगी तन्ने। हाँ, मैं जेल में बैठ जाऊं फिर। चाहे नू सै तू तो सारा सब किमे इन्ने करे जा फिर। देख्या इन्ने, नू कोनी कहंदा ले स्याणी तू चल ठीक है, अपने न्यारे हो जावांगे, कटेगी रांद। न्यारा होणा मन्ने कोई फायदा ना दिख रहा, समझी? ये ले, के तो फायदा कोन दिख रहा? अपने न्यारे न्यारे भांडे टेक लेंगे, तो एक ना बाबू रख लेगा, और आप ही रह लेंगे, बस बात खत्म। एक बात सुनी तन्ने, बटोगे तो कटोगे। कटण तो तू इब सीर में भी लाग रहा है, समझ गया? और क्यूकर कटांगे, नू बता दे। छोरी भी ब्याहनी सै इबे, समझ गया? कदे नू देखदा हो। फिर अच्छो, वो छोरी की जिम्मेवारी तो मुंह फेर ल्यूं मैं, हैं? मैं मुंह फेरण की कोनी कहती, बराबर का लागेगा ना जब बेरा पाटेगा उसने। हाँ, और छोरी भी किसी के रिश्ता देखण लाग रहे हैं, हम तो लाग्या लुग्या देखांगे। म्हारा छोरा नौकरी लाग रहा सै, गाड़ी देवेगा, दे दिए अपनी हड्डी या ने बेच आइए, और गैल मन्ने बेच दिए, थोड़ी बहुत कसर मसर रह जा तो। गाड़ी कौन देगा? तू देवेगा, और कौन देवेगा? गाड़ी 10-20 रुपए की ना आवे। तो या बात तो उनतै बात करे। अरे बुआ, बुआ और आण लाग रही सै, भात नौतण है, उसकी न्यारी ये फरमाइश है। उसकी फरमाइश और के है, वे और बता दे। फरमाइश तो आ जाण दे एक बारे, बूझ लिए, जा नू नहीं कहना है अक बेटा, मेरी देवरानी का तो 2 लाख रुपये घले थे, तो मैं तो तीन घलवा के पैंडा छोड़ूंगी। मेरा भतीजा लाग रहा सै, दो तो भतीजे हैं। अरे 35,000 में किसी का पाड़ा पाड़ू मैं, नू तो बता दो। मन्ने के बेरा। लोन लेके छक लिया मैं तो, ये लोन भी ना देते लोग। इब कितने 3 लाख रुपए भरूं मैं? तो जब बे रोण लाग रही सूं, पर तेरे दिमाग में घुसती तो कोनी। तू मरण लाग रहा है, ये कोनी मरते, ना तेरे कान देख दे। अरे न्यारा होऊंगा तो भी भात भरना पड़ेगा, हैं? न्यारा होएगा, भात भरना पड़ेगा, लेकिन नू कोनी अक सारा ये आप ही ने करना पड़ेगा। और सीर में साझा में सारा सब किमे आप ही नै करणा पड़ेगा, समझ गया? ठीक सै, तेरा ज्ञान ले लिया, इब बस सुबह माँ बापू का और ले लूंगा। सो जा इब आराम तै, जब तन्नै नींद आवै है तो ठीक सै, मेरी नींद तो थमनै लूट ली। रोटी कोनी खाणी? खा राखी रोटी, पड़ जा। अच्छा। हाँ, सही बात सै। बोला गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै था, वो काम तेरे गैल हो रहा है। ये फोन में के ले रहा है इसा? ले मर ले, फोन में के ले रहा है? ले मर ले, के बेरा इन्नै छाती पे नू रखेगा। दूसरी लुगाई यो ही हो रहा है। है नहीं सा। भाई, मेरी दुरानी का ना बहुत तगड़ा भात भरया था। 1 लाख रुपये थाली में गेरे थे, अर उन तै ऊपर चाहिए भाई मन्नै। तो कर देंगे ऊपर, तू क्यों चिंता करे है? इब तो और किमे लिस्ट सै वा भी बता दे। लिस्ट तो भाई बेरा है तन्नै, सोने की बाले मेरे होने चाहिए, और तबीजी मेरी सासू की, सोने की तो चैन होनी चाहिए छोरा की, और बटेऊ की सोने की गुट्ठी होनी चाहिए, और भाई मेरी चुंदड़ी भारा होनी चाहिए, और 21 तिल होनी चाहिए मेरी। 21 है? चल जा काम। भाई, और बात बध के ले आइयो, इतनी ए सै दुरानी जिठानी मेरी, और वा बात बुआ फूफस उनकी पूरे हो जावेंगे। तो मन्नै बेरा है तेरी सासू का, पता दिन फिर नाक चढ़ावेगी, थारे कम से कम भी 121, 51 तिल लागेंगी। भाई, स्टील के तो बर्तन ले आइयो ना, तांबा के बर्तन ले आइयो, और 21 ले आइयो भाई, और 51 लाओ तो थारी मर्जी है। दाऊ इसा भात भरांगे तेरी सासू, थारे गांव वाले नू कहेंगे, हाँ भाई, कोई भात भर ग्या सै। भाई, इसा ही होना चाहिए। हाँ, तो मेरी भी वाह वाह हो जा। चिंता मत ना करे, इसा ही करांगे, मैं के नीचे होण दूंगा के उठै। ठीक सै भाई, हाँ। मन्नै तो यही उम्मीद थी। बस जिसा और किमे भूल जियो तो वो और बता दिए। बता दूंगी भाई, फोन पे बता दूंगी किमे कमी रह जाएगी तो। हाँ, ठीक सै, सारी गिनती कर कर बता दिए मन्नै। मेरे तो, हाँ भाई। भात तो भर देंगे, पर बाबू, इतना तगड़ा भात भरेगा कौन? तू भरेगा, कमांदा कौन है? मैं भरूंगा। और कौन भरेगा? इब सारी जिंदगी मैं करे जांगा के? तो नू तो देख लियो, मेरा ब्योंत के है? क्यों, ब्योंत नै तेरा क्या हाड पाट रहा है? अच्छा कमाण लाग रहा, नौकरी लाग रहा, बता। कोई मेरे भीतर ले पूछ के देख लियो, यो घर का खर्चा क्यूकर चलाण लाग रहा हूँ। लोन ले ले बावळा हो लिया मैं। क्यां खातर लोन ले लिए भाई, बताइए? छोटणा ब्याह था तो प्लाट नहीं डगाया था आपां नै? ठीक है भाई, गलत के कह है? वो प्लाट नहीं दिया था, जी जाके जी छोटणा का ब्याह करया था, मेरी जो कमाई थी वा तेरे ब्याह में लाग गई, किमे इसके भात भर दिए मैंने पहले, और कितना करूं? तो बाबू, घर में सौ खर्चे हैं और थमनै दाऊ बेरा है, मैं एकला कमाणिया हूँ। तो के चाहो तू? मैं बुढ़ापा में लाग्या रहूं कमाण खातर? और धींग हो रहे थम दोनों, और कौन करेगा भाई? तू सारी बात मेरे ऊपर क्यों गेरण लग रहा है? यो ऊपर बैठे, यो के करेगा? यो तो ब्याह रखे, मेरे बराबर का हो रहा है। तो यो कमावेगा जी, यो भी दे देगा। कद कमावेगा? बुढ़ापे में? तो इब लाएगा अगला, नौकरी मिले तो यो के कुआं में पड़े? और के बापू, काम टोण तो लाग रहा हूँ। भाई बड़ा भूंडा कस गया, तेरे बाप नै तो हम सारा टब्बर पाळ दिया, तेरे पे एक भात कोनी भरया जांदा। वा कोनी दिखती इसनै, इन्नै तो आप आपका दिखता न्या है। पड़ जा है, दवाइयां की कह दो नै, जब भी न्या पड़ जा है। उस दिन तेरा पेट दुखे था। हाँ। पूछण भी कोनी आया। क्या आवे है, सीधा अपने कमरे में बड़ जा है। नौकरी करे तो भाई मोल ना ले लिए हम। ये माँ बाप थोड़ा दिखे है, बस इब तो नौकरी नौकरी दिखे है। पर तू चिंता मत ना करिए बेबे, मैं भरूंगा तेरा भात, किसे ढाळ चाहे और किसे गूठा टेकूंगा, चाहे मन्नै अपणा आप नै बेचणा पड़ जियो। थम काली मत मानियो। ना भाभी। इबे थारे भाई भाभी जीवे हैं। मैं क्यों काली मानूंगी जब बैठे थम? और भतीजा पे या उम्मीद कोनी थी जो ये साफ साफ नाटण लाग रहे हैं। बुआ, तन्नै बेरा है, मैं घर में एक कोनी, दो हाँ, तो दोनों का बराबर का हक नहीं बनता के? तो भाई, यो नौकरी तो कोनी लाग रहा है, नौकरी तो तू ही लाग रहा है। एक वाणा तू कर देगा तो के हो जाएगा? जब कमावेगा यो भी तो घर में ही देगा, यो कौन सा बाहर लुटा के आवेगा? अर काल न्यारा को बैठ गया जबर, मैं कित बड़ूंगा? न्यू क्यूकर न्यारा हो जाएगा? हम बैठे ही बे तो। वाह, ये तो आगे ही पहले प्लानिंग बनाई आपा है। धापी लाग रही है जी इनका तो। हाँ। माणस का 1 मिनट का भरोसा कोनी, ठीक सै? थम आगे ही बताओ हो। और थारी सोच तो या कहण लाग रही सै, और के कहोगे इस बाद? ये दवाइयां तो है कि थारे पे पैसे पाओ कोनी, करे सै नौकरी ये। ये ना बोलते, इनके मैं के बहू बोल रहे हैं। हाँ माँ, मेरी भाभी नै सिखा रखा है यो। डट जाएगा के? क्यों? करण धरण तो किमे सै कोनी। साची कह दी सी, आंख मांगणी दे दी। उस दिन इसके पाछे पड़ रही थी, फिर छोटनी बहू नै 4 महीने होए घर ना आए उस बालक नै, वो गेल खसी फोड़न ला रही थी, फिर मन्नै सुणा के गई है। अरे वो ये बात तन्नै अपने बाप तै कह दी, ये तो बढ़िया तो भाई एटीएम गुट्ठा दे दो। माँ, तन्नै साफ साफ बेरा है, अर आच्छी ढाळ बेरा है, किसकी बींदणी कितना काम करे है। आंदे कौन काम लाग जाए भाई, टाइम लागे है बिराणे घर में आके सीखण में, समझण में। ब्याह होया है, पुनर्जन्म ना होया। तो 4 महीना का कोर्स हो लिया, इब और क्या करेगी? तेरी बहू कै महीने में सीख गई थी भाई काम। मेरी तो आतणी लाग गी थी। भाई, तू उससे ना पाला है, हमने ना करा किमे, देख लो। अरे मेरे तो नू समझ में ना आंदी, लुगाई तो म्हारे भी आ रही थी, मन्ने सारा ढमढमा कर दिया, इब छोड़्या काम करना। और तेरे या बल्लो अंजल भाई, तन्ने कौन से ब्याह कर दिए? अर किसे बालकां का खर्चा कर दिया? कितने के भात भर का हार गया तू? म्हारे बातां नहीं हो उरे, मैं घर चलाऊं सूं। चलाओ तू उरे डेरे, चलाओगे डेरे। अरे शर्म ना आंदी, कितने डूब के मर जा कुएं जोहड़ में। बुआ का गहना से लाग रहा, मैंने भात कोन्या भरया था मेरे पे। मैं आज तक थारे आगे बोली हूँ के, किमे देणा लेणा, किमे करना हो तो, और वह काल के हिसाब मांग ले है। बता दी तेरे ते चुपचाप तेरी माँ ने ले जाके तेरे जो कहा वो सामान दिवा लिए, अच्छी बढ़िया वाली टूम बनवा दिए। कहन देण उठ के चाल पड़े से। देख लिए? देख लिए भाई। ये लखण से। फिर तू चिंता मत करिए। ठीक से भरूंगा तेरा भात। इब तो गल्या भरे सही से, आगे भरूंगा। छोरी भी के सोचती होगी, इन भतीजां की राजी हो जोड़े ल्याई थी या, आज मेरा फलाना भतीजा होया, आज मेरा ढिमकाना भतीजा होया। कोई बात। ये मुंह पर भात ना अटके, बता। कोई बात ना भाभी, नू ना करो माड़ा मन। मैं माड़ा मन ना कर रही। अरे भरया जागा भात भी, क्यों चिंता करे है? आज तक इतने 12-12 भात भरे हैं, ये गुट, के करूं, के करूं? पर तू बस जीऊं सूं मैं, मरया ना सूं। बता, छोरी दुखी होके जागी बारणे ते। थारी माँ नू कहा करती, किमे मत करिए, मेरी छोरी ने मतना दुत्कारिए, मैं बूढ़ी होगी करती करती, मन्ने आज तक नहीं कही। जो बात कह के गई थी ना, उस बात पे हूँ मैं। अरे काल की आयड़ी छोरी मेरी ननद का हिसाब किताब करण लागी, अपनी तनख्वाह का हिसाब किताब करण लागी, खाण पीण के उलाहने दे दे है। भाभी, के बताऊं मैं? मन्ने मेरी सासू की दाब से ना, तो मैं भी कोनी करूँ दुखी थमने। आओ, थम तो एक हो, थारा ना करांगे तो किसके करांगे? बिल कौन भरेगा? बेटा भरेगा। या बात मैं ती मत कह, तेरे माँ बाप ती कह, उनने सिखा अक के सही है, के गलत है। भाई, उन्हें के बेरा, के काम करना, कित जाना। गोड्डे दुखे मेरे, महीने तीन हो गए। भाई, मेरे किताबें तो महंगी है, कॉलेज की फीसें तो भरवाऊं, भाभी का सारा खर्चा बढ़ जाओ। परिवार, रिश्तेदार, सारे जब अपने मतलब में साथ हो, तो इंसान की जगह है। भाई, रिश्तेदार और परिवार अगर मतलबी हो गए, तो फिर तो सारे रास्ते बंद हो जाएंगे। हाँ माँ, कल ने भी दवाई दुवा के जाऊंगा। अर दवाई तो काम नहीं कर दिया, तो तेरे गोड्डा को ऑपरेशन भी करवाऊंगा। अर बाबू ने तो दारू की रखी सी है। देखिए वैसे। क्यों हो गया? माँ! माए! बाबू! हाँ। क्यों हो गया इसका? देखियो, बास भी आवा। क्यों हो गया रे? बास आवा बाबू बहुत। अरे, क्या हो गया तेरे? ये तो ठीक ठाक आया था ऊपर से। सुनो के? अरे, क्या करे यार नहीं हो? देखन। राज! छोटे, जल्दी आ। अरे, है, नू तो बता दे। भाई, भाई रे। इन्हें जल्दी उठा, ले चल इसे। भाई। बाबू, थमने सबने मेरे तै शिकायत थी ना, नू बता मन्ने एक बात, मर्द होणा पाप सै के? जब घर में दो आदमी रहे तो सारी जिम्मेवारी बड़े के कंधे पर जरूरी है के? बस, मैं तो इस जिम्मेवारी तै मुक्त होकर चाल पड़्या। पर बेटा, तन्ने इसा काम क्यों करा? रुपये धेले कौन सी बड़ी बात थी, हम लाग लपट के कर लेते। फिर यो कोई समाधान सै बेटा, हैं? अरे, जब यो समाधान हो, तो फिर मर्द किस चीज का नाम सै? इतनी छोटी सी उसते हार गया तू। माँ, मैं और क्या करता? थक गया था मैं कती अपनी जिम्मेवारी निभा निभा के। अर मैंने तो नू सुनी थी, माँ की गोद में सुकून मिले है। मैंने जब भी तेरे गोड्डा में सर रख्या, तन्ने बस अपने दुखड़े गाए, कदे नू नहीं देख्या कि मेरा छोरे में कितने कष्ट सैं अर क्यूकर जी रहा है। अर तू, तन्नै मैं कदे समझ्या? बस अपणी फरमाइश, सब नै अपणे अपणे मतलब। अरे भाई, फिर तन्नै यो काम करणा जरूरी था के? हाँ, जरूरी था, क्योंकि मैं इन जिम्मेवारियां तै थक गया। ठीक है बेटा, तू मन दोबारा नहीं रहा। ठीक है बेटा, तू आदमी का नाम मर्द क्यों टेकै? नुए टेकै। तू पूरे घर का खर्चा ठावै, गाम समाज का ना लखावै, घर की हर एक चीज पूरी करै, हर एक इच्छा पूरी करै सारयां की। अर उस तै पूछणिया घर नै कोई कोन्या होंदा। अक बेटा, तू इतना कमावै, घर की इतनी देखभाल करै तू, फिर तेरी देखभाल कौन करै? कोई कोनी पूछता। लास्ट में के करै? जो आज तक न करया, यो करण पर मजबूर हो जाए वो। बाबू, मैं मरणा नहीं चाहूँ था। मैं भी अपणे परिवार के साथ खुशहाल जीवन बिताणा चाहूँ था, पर इस मर्द नाम तै मन्नै नफरत हो गई थी। जै यो ही मर्द है, तो मर्द होणा गुनाह है। राज, राज, राज। बेटा। माँ, मन्नै कुछ कोनी चाहिए, एक बार इसनै ठा दो। तू कह नै बुआ, एक बार कह दे, एक बार। मन्नै कुछ भी कोनी चाहिए, मेरा सुहाग दे दो मन्नै, मेरा सुहाग दे दो मन्नै। ठीक है बेटा, तू मर्द चीज इसी है ना, तो बेचारा अपणे दुखड़े किसे आगे कह सकता अर ना खुल कर रो सकता। अक मेरे साथ या बीत री। यो परिवार के भेंट चढ़ा दिया, किसे नै कोई जिम्मेदारी नहीं समझी, सब अपणे अपणे मतलब में लागे रहे। सारे गुनहगार हो तम ही। मन्नै बहुत समझाया।